सावधान ओडिशा आपण मानक स्वागत। आज हूँ 16 जुलाई मंगलवार। चलतु देखने देश विदेश 15टी बड़ खबर। जदि एपर्यंत वीडियो को लाइक करना वीडियो को लाइक करने चैनल को सब्सक्राइब कर कमेंट माध्यम जानते आपण मैंने क्यों जिले देखुं जहाद्वारा बड़ी गुरुत्वपूर्ण खबर आपण मान पाखे सर्वोदय पहुँचार। चलन लेटनरी खबर पर नजर पकेबा। नंबर 1 बंगोपसागर में सृष्ट होता घूर्णिबलय प्रभाव में ओडिशा वर्षा जारी रही। घूर्णिबलयटी घनीभूत हो लघुचाप परिणत होकर संभावना रही। यह प्रभाव में आसंता 4 दिन जाए राज्य में प्रबल वर्षा हो पूर्वानुमान एथिपाई विभिन्न जिला को येलो वार्निंग जारी कर सोमवार दिन वर्षा ओडिशा 28 जिले येलो वार्निंग जारी कर सोनपुर और बौद्ध जिला गुड़ी को छाड़ी बाकी सब जिले प्रबल वर्षा होबार संभावना रही। किसी स्थान में वर्षा सह बिजुली घड़घड़ी हो पाणीपाग केन्द्र पूर्वानुमान करपरी मंगलवार दिन वर्षा नवरंगपुर नुआपड़ा बलांगीर कलाहांडी रायगड़ा और कोरापुट जिले में येलो वार्निंग जारी होती। सब जिले में 7 ରୁ 11 सेंटीमीटर जाए वर्षा होबार संभावना रही। नंबर 2 आगे कनिष्ठ शिक्षक नियुक्ति प्रक्रिया। आसंता 20 और 22 तारिख में कागजपत्र जांच प्रक्रिया। 20 तारिख में कैटेगरी 1 और 22 तारिख में कैटेगरी 2 डॉक्यूमेंट जांच करा 30 जिले में होगा जांचर स्थान प्रकाश कर एने आज ओडिशा विद्यालय कार्यक्रम प्राधिकरण पक्षर स्वतंत्र विज्ञप्ति प्रकाश पाई। 2023 अगस्ट 22 विद्यालय और गणशिक्षा विभाग संकल्प पत्र नंबर 20,336 जारी होता प्रोविजनाल मेरिट लिस्ट आधार में नियुक्ति कर दि धार्य तारीख मध्य पिलाने निजर डॉक्यूमेंट जांच करेंगे। नंबर 3 रथरे अणसेवायत मान बाहर को काढ़िले श्रीमंदिर मुख्य प्रशासक। बाहुड़ा यात्रा अवसर में पहंडी विजे पूर्व रथ उपर अणसेवायत बसवा नजर को आसाला। श्रीमंदिर प्रशासन तरफ रथर अणसेवायत को चढ़ा मना कर यार व्यतिक्रम देखा आज मिलता। श्रीमंदिर मुख्य प्रशासक अरविंद पाढ़ी निजे तदारख कर आज पूर्वाह्न समय केतेक अणसेवायत मान रथ बाहर को काढ़ी समय केतेक सेवायत जुक्तितर्क हो नजर को आसाला। नंबर 4 राज्यसभा बीजेपी 4 जन मनोनीत सदस्य शनिवार अवसर नहीं। यापर उच्च सदन दलर क्षमता 86 और एनडीए क्षमता 101 होती। राज्यसभा बर्तमान सदस्य संख्या 226 को रही। एवं 19 सीट खाली अच्छी। जदिओ एनडीए आसंता बजेट अधिवेशन 7टी अणसमन्वित मनोनीत सदस्य 2 जन स्वाधीन तथा सहयोगी एआईडीएमडीए को और वाईएसआरसीपी सहयोग में गृह में प्रमुख बिल पास करपारती। ते मनोनीत वर्गर अधीन में पदवी पूरण करने क्षेत्र में मिलता मेंट अन्य निर्भरशील ह्रास करने गुरुत्वपूर्ण हो। बर्तमान उच्च सदन में 19टी पदवी खाली अच्छी। नंबर 5 भारत सरकार गरीब अभावी लोक अनेक प्रकार योजना चलाउछंती। ए योजना गुड़िकर अनेक लाभ पाइबाकू आपण पाखर राशन कार्ड थिबा आवश्यक। निर्दिष्ट योग्यता मानदंड आधार में गरीब असहाय लोकों को सहायता करने समस्त राज्य सरकार द्वारा राशन कार्ड दि जाए। हेले किछि लोक जोगु सेमानकर राशन कार्ड बातिल हो जाए। दीर्घ समय धरी राशन कार्ड व्यवहार न हेबारु राशन कार्ड बातिल हो जाए। सेहिपरि किछि व्यक्ति ठकेई नक राशन कार्ड निज काम करिथांती। सरकार ए नकली राशन कार्ड गुड़ी को चिन्हट कर बातिल करती। नंबर 6 वर्तमान सुधा 1000 अभियोग शुणाणी शेष होता सूचना मिली। यह अवसर में मुख्यमंत्री आरडी स्तर में अभियोग समाधान पर योजना कर प्रकाश कर सूचना जोगे रथयात्रा सरकारी छुट्टी जुलाई 8 तारिख में मुख्यमंत्री को अभियोग शुणाइब। अन्य पक्षे प्रति सोमवार मुख्यमंत्री साधारण जनता अभियोग शुणे बोली घोषणा करते। अभियोग प्रकोष्ठ में सोमवार मुख्यमंत्री मोहन माझी लोगों अभियोग शुणी। नंबर 7 पोलो उपरे पाखापाखि 3-4 फुट ऊर्ध्व पानी प्रभावित होची। ए पोलो दे प्रत्येक स्थानीय लोकों सह स्कूल कॉलेज छात्र छात्री सरकारी बेसरकारी कर्मचारी तथा पहाड़ श्रीगिड़ा अंचल को संजोग करथिबा ग्रामर लोके जीवा आसिया करती। ए रास्तार खालुआ पोलो को ब्रिज भाव निर्माण करने को दाबी हो आसुला। हेले एनएससी कर्तृपक्ष लोकों दाबी को न शुणी जेभली खालुआ पोलो रही तापर उपर लक्षाधिक टंका खर्च अनुमादन निम्न मानर कार्य करी अर्थ हरिलुट होइथिबा जो किछि दिन पर पोलोर गोटे मुंडर भुशुड़ी जाइतिला। से भंगा स्थान में सामान्य माटीपति निज दोषरू बाहर जाते एनएससी कर्तृपक्ष जहाँकि यह दशा पथचारी को भोगवाक पड़े बुद्धिजीवी महल में चर्चा होती। नंबर 8 एवं ऑनलाइन रे खाद्य ऑर्डर करने महंगा होती। ऑनलाइन खाद्य डेलीवरी आप जोमाटो और स्विगी दिल्ली और बेंगालुरु में यार फी 20% बढ़ावा नहीं घोषणा करछंती। या पूर्व टेलीकॉम ऑपरेटर जियो एयरटेल और वोडाफोन आइडिया यार रिचार्ज प्लान वृद्धि करथिले। जोमाटो और स्विगी ग्राहकों ठारू प्रत्येक ऑर्डर दिल्ली और बेंगालुरु 6 टंका प्लाटफर्म फी आदाय कर जहाँ पूर्व 5 टंका सेहीपरि बेंगालुरु स्विगी प्रथम 7 टंका प्लाटफर्म फी चार्ज करी निजर रिलीज करथिला। किंतु ग्राहकों असंतोष पर स्विगी पूर्व भली 6 टंका फी आदाय करथिला। जेमिति जियो एवं एयरटेल टेलीकॉम मार्केट को संपूर्ण कब्जा करिछि ठीक सेहीपरि स्विगी और जोमाटो ऑनलाइन फूड ऑर्डर सेक्टर में संपूर्ण नियंत्रण रही। नंबर 9 संबलपुर जिला नाकटी देउल बनांचल अभावनीय घटना घटी। भालू आक्रमण जड़े वृद्धा गुरुतर आहत होती। आहत वृद्धा जनक सुलोचना पलई बोली जमापड़ी। सुलोचना आज सकाଳେ कौन ग्राम में बाहर को जाइता बेले भालू आक्रमण शिकार होती।
ହୋଇଥିଲେ। ଭାଲୁଟି ହଠାତ୍ ବୃଦ୍ଧଙ୍କ ନିକଟକୁ ଆସି ନଖରେ ରାମ୍ପୁଡ଼ି ଏବଂ ଦାନ୍ତରେ କାମୁଡ଼ି ରକ୍ତାକ୍ତ କରିଦେଇଥିଲା। ଏଥିରେ ସୁଲୋଚନା ଗୁରୁତର ଭାବେ ଆହତ ହୋଇଛନ୍ତି। ପରେ ସୁଲୋଚନାଙ୍କ ଚିତ୍କାର ଶୁଣି ପରିବାର ଲୋକେ ସେଠାରୁ ପହଞ୍ଚି ତାଙ୍କୁ ଉଦ୍ଧାର କରିଥିଲେ ଏବଂ ତୁରନ୍ତ ସ୍ଥାନୀୟ ନାଟି ଦେଉଳ ହସ୍ପିଟାଲରେ ଭର୍ତ୍ତି କରିଥିଲେ। କିନ୍ତୁ ଅବସ୍ଥା ସଙ୍କଟାପନ୍ନ ହେବାରୁ ବୁର୍ଲା ଡାକ୍ତରଖାନାକୁ ସ୍ଥାନାନ୍ତରିତ କରାଯାଇଥିଲା। ବୃଦ୍ଧା ଜଣଙ୍କର ଡାହାଣ ହାତ ଅଧିକ କ୍ଷତକ୍ତ ହୋଇଥିବା ବେଳେ ବାମ ହାତ ଏବଂ ମୁଣ୍ଡରେ ମଧ୍ୟ କ୍ଷତ ହୋଇଛି। ନମ୍ବର 10 ରିଲାଏନ୍ସ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରିର ମାଲିକ ମୁକେଶ ଅମ୍ବାନୀଙ୍କ ସାନ ପୁଅ ଅନନ୍ତ ଅମ୍ବାନୀଙ୍କ ବିବାହ ହୋଇଛି। ଉତ୍ସବରେ ଯୋଗ ଦେଇଥିବା ଅତିଥିମାନଙ୍କୁ 1.5 କୋଟି ଟଙ୍କାର ଦାମୀ ଘଣ୍ଟା ଉପହାର ଦିଆଯାଇଛି। ଅନନ୍ତ ଓ ରାଧିକାଙ୍କ ବ୍ୟୟବହୁଳ ବିବାହ ଉତ୍ସବକୁ ଆସି କିଛି ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଅତିଥି ବିଶେଷ କରି ବଲିଉଡ୍ ଅଭିନେତା ଶାହରୁଖ ଖାନ, ରଣବୀର ସିଂ, ବୀର ପାହାଡ଼ିଆ ଓ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ହାତଘଣ୍ଟା ଉପହାର ଦିଆଯାଇଛି। ଉପହାର ଦିଆଯାଇଥିବା ପ୍ରତି ଘଣ୍ଟାର ମୂଲ୍ୟ ପ୍ରାୟ 1.5 କୋଟି ଟଙ୍କା। ଉପହାର ଦିଆଯାଇଥିବା ଘଣ୍ଟାର ଫଟୋ ସୋସିଆଲ ମିଡିଆରେ ପ୍ରକାଶିତ ହୋଇଛି। ସୁଇଜରଲ୍ୟାଣ୍ଡ ଆଡମାସ୍ ଫିଗେସ୍ ଘଣ୍ଟା ଅତିଥିମାନଙ୍କୁ ଉପହାର ଦିଆଯାଇଥିଲା। ନମ୍ବର 11 କଟକ ପୁରୀଘାଟ ରୋଡ୍ ସ୍ଥିତ ତ୍ରିଶା ହସ୍ପିଟାଲ ଅଗ୍ନିକାଣ୍ଡ ଘଟଣା ହୋଇଛି। ଶିଶୁ ଭବନ ସ୍ଥାନାନ୍ତର ହୋଇଥିବା 17 ଶିଶୁଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଜଣେ ରବିବାର ଦିନ ଶିଶୁର ମୃତ୍ୟୁ ଘଟିଛି। ତେବେ ଅଗ୍ନିକାଣ୍ଡ କାରଣରୁ ଶିଶୁ କନ୍ୟାର ମୃତ୍ୟୁ ହୋଇଥିବା ନେଇ ଶିଶୁ ଭବନ ପକ୍ଷରୁ କୁହାଯାଇଥିବା ବେଳେ ମୃତ୍ୟୁ ଶିଶୁର ବାପା ବିଜୟ ବେହେରା ଶିଶୁ ଭବନକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦାୟୀ କରିଛନ୍ତି। ଶ୍ରୀ ବେହେରା ଅଭିଯୋଗ କରିଛନ୍ତି ଯେ ଶିଶୁର ମୃତ୍ୟୁ ବହୁ ଆଗରୁ ହୋଇଥିଲା ବେଳେ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ଗସ୍ତ ପାଇଁ ଏହାକୁ ଲୁଚାଇ ରଖାଯାଇଥିଲା। ଏପରିକି ଚିକିତ୍ସା ପାଇଁ ପ୍ରଥମେ ଶିଶୁ ଭବନ ଆସିଥିଲେ ମଧ୍ୟ ଆଇସିୟୁ ନଥିବା କହି ତାଙ୍କୁ ଫେରାର ଦିଆଯାଇଥିଲା। ଆଇସିୟୁ ଶଯ୍ୟା ନଥିବା ବେଳେ ଏତେ ସଂଖ୍ୟକ ଶଯ୍ୟା ଶିଶୁ ଭବନ କିପରି ଉପଲବ୍ଧ ହେଲା ବୋଲି ପ୍ରଶ୍ନ ସେ କରିଥିଲେ। ଶିଶୁ କନ୍ୟାର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଖରାପ ଥିବାରୁ ବିଜୟ ପ୍ରଥମେ ଭଦ୍ରକ ଡାକ୍ତରଖାନା ନେଇଥିଲେ। ନମ୍ବର 12 ସୋସିଆଲ ମିଡିଆ ଏକ୍ସରେ ସର୍ବାଧିକ ଅନୁଗାମୀ ଥିବା ନେତା ହୋଇଛନ୍ତି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି। ତାଙ୍କ ଅନୁଗାମୀଙ୍କ ସଂଖ୍ୟା 10 କୋଟିରୁ ଅଧିକ ହୋଇଛି। ଗତ 3 ବର୍ଷ ଭିତରେ ତାଙ୍କ ଅନୁଗାମୀ 3 କୋଟି ବଢ଼ିଛନ୍ତି। କେବଳ ଏକ୍ସ ନୁହେଁ, ୟୁଟ୍ୟୁବର 2.5 କୋଟି ଏବଂ ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମରେ 9 କୋଟି 10 ଲକ୍ଷ ଫଲୋଅର୍ସ ଅଛନ୍ତି। 2009ରେ ମୋଦି ଏକ୍ସରେ ଯୋଡ଼ି ହୋଇଥିଲେ। ସେବେଠାରୁ ସେ ଏହି ଆକାଉଣ୍ଟକୁ ବହୁଳ ମାତ୍ରାରେ ବ୍ୟବହାର ମଧ୍ୟ କରୁଛନ୍ତି। ସରକାରୀ ସେବା ବିଷୟରେ ସୂଚନାଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ଜାତୀୟ ଆନ୍ତର୍ଜାତୀୟ ପ୍ରସଙ୍ଗରେ ସେ ତାଙ୍କ ମତ ଦେଇଥାନ୍ତି। ନମ୍ବର 13 ପ୍ଲାଷ୍ଟିକ ଫୁଲରେ ବଢ଼ୁଛି ଚାହିଦା। ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଦେଖି ଭୋଗରାଇ ବାଡ଼ସରିଆ ଗାଁର ମହିଳାମାନେ ତିଆରି କରୁଛନ୍ତି ଫୁଲଦାନୀ। ବାହାଘର ଓ ଘରୋଇ ସାଜସଜ୍ଜା ପାଇଁ ମହିଳା ମିଳୁଛି ଅର୍ଡର। ସ୍ୱୟଂ ସହାୟକ ଗୋଷ୍ଠୀ ଗଠନ କରି ଆତ୍ମନିର୍ଭର ହୋଇଛନ୍ତି ସମୁଦ୍ର ଉପକୂଳବର୍ତ୍ତୀ ଗାଁର 13 ଜଣିଆ ମହିଳା। ବାଲେଶ୍ୱର ଜିଲ୍ଲା ଭୋଗରାଇ ବ୍ଲକ ବାଡ଼ସରିଆ ଗାଁର ସନ୍ତୋଷ ମାତା ଏସ୍ଏଚ୍ଜିର ମହିଳାମାନେ ସ୍ୱୟଂ ସହାୟକ ଗୋଷ୍ଠୀ ମାଧ୍ୟମରେ କିଛି ଋଣ ନେଇ ସେଥିରୁ ଛୋଟ ଏକ ବ୍ୟବସାୟ ଆରମ୍ଭ କରିଛନ୍ତି। 15 ବର୍ଷ ତଳେ ବାଡ଼ସରିଆ ଗାଁର 13 ଜଣ ମହିଳାଙ୍କୁ ନେଇ ଏକ ଗ୍ରୁପ ଗଠନ ହୋଇଥିଲା। ନମ୍ବର 14 ତ୍ରିଶା ହସ୍ପିଟାଲକୁ ବିଏସ୍କେରୁ ବାଦ କରିଛନ୍ତି ରାଜ୍ୟ ସରକାର। ମେଡିକାଲରେ ନିଆଁ ଲାଗିବା ଜଣେ ଶିଶୁର ମୃତ୍ୟୁ ହେବା ପରେ ସରକାର ତୁରନ୍ତ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି। ଅଗ୍ନି ନିରାପତ୍ତା ନିୟମ ମାନି ନଥିବା ଦର୍ଶାଇ ରାଜ୍ୟ ସରକାର ତ୍ରିଶା ହସ୍ପିଟାଲକୁ ବିଏସ୍କେରୁ ବାଦ କରିଛନ୍ତି। ସେପଟେ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଓ ଅଗ୍ନିଶମ ବିଭାଗର ତଦନ୍ତ ସରିନଥିବାରୁ ଏଭଳି ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯାଇଛି। ଅନ୍ୟପଟେ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଅନୁଷ୍ଠାନର ଅଗ୍ନି ନିରାପତ୍ତା ବ୍ୟବସ୍ଥା ନେଇ ସରକାର ପଦକ୍ଷେପ ନେଇଛନ୍ତି। ମିଳିତ ଟ୍ରାନ୍ସପୋର୍ଟ ଗଠନ ପାଇଁ ମୁଖ୍ୟ ଶାସନ ସଚିବ ନିର୍ଦ୍ଦେଶକ ଦେଇଛନ୍ତି। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଗୃହ ବିଭାଗ ବିଦ୍ୟୁତ୍ ନିରପେକ୍ଷମାନଙ୍କୁ ନେଇ ଟାସ୍କଫୋର୍ସ ଗଠନ ହେବ। ଟାସ୍କଫୋର୍ସ ଅଗ୍ନି ନିରାପତ୍ତା ଦେଖିବ। ନମ୍ବର 15 ନିଜ ନାମରେ ଅନେକ ସିମ୍ କାର୍ଡ଼ ନେବା ଆପଣଙ୍କୁ ଅସୁବିଧାରେ ପକାଇପାରେ। ଟେଲିକମ୍ ଆଇନ ଦ୍ୱାରା ନିର୍ଦ୍ଧାରିତ ସୀମାରୁ ଅଧିକ ସିମ୍ କାର୍ଡ଼ କରୁଛନ୍ତି ତେବେ ଆପଣଙ୍କୁ ଅଧିକ ଜରିମାନା ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ବାରମ୍ବାର ନିୟମକୁ ଉଲ୍ଲଂଘନ କଲେ ଆପଣଙ୍କୁ ଜେଲ୍ ଯିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ପଡ଼ିବ। ଏହା ଜାଣିବା ଜରୁରୀ ଯେ ଆପଣ କେତେ ସିମ୍ ବ୍ୟବହାର କରିପାରିବେ ଏବଂ ଅନଲାଇନ୍ ଆପଣଙ୍କ ନାମରେ କେତେ ସିମ୍ ରେଜିଷ୍ଟର ଅଛି ତାହା କିପରି ଯାଞ୍ଚ କରିବେ। 2023ରେ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଦ୍ୱାରା ରଖାଯାଇଥିବା ସିମ୍ କାର୍ଡ଼ର ଅଧିକ ସଂଖ୍ୟା ବିଷୟରେ ଉପରୋକ୍ତ ନିୟମ ଉପରେ ପ୍ରଭାବ ପକାଉଥିଲା। ଏହିଭଳି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଖବର ପାଇବା ପାଇଁ ଆମ ଚ୍ୟାନେଲ ସହ ଯୋଡ଼ି ରୁହନ୍ତୁ। ଯଦି ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଥିବେ ତେବେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନ୍ ଦାବି ଓ ନୋଟିଫିକେସନକୁ ଅନ୍ କରନ୍ତୁ, ଯାହାଦ୍ୱାରା ଏଭଳି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଖବର ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ସର୍ବପ୍ରଥମେ ପହଞ୍ଚିପାରିବ। ବ୍ୟୁରୋ ରିପୋର୍ଟ, ସାବଧାନ ଓଡ଼ିଶା।